नेपाल भाषा सांगीतिक ख्यःया न्हापांगु रियालिटी शो नेवाः आइडल 1146 क्वचाःगु दु। फाल्कन इभेन्ट्स प्रालिया ग्वसालय् वंगु शनिबाः थनया म्युजिक सिटी बिजं कासा जूगु खः। नेवाः आइडलया बिजं कासाय् मन्जिल शाक्य, पूर्णकुमार अवाले, सुमन शाक्य, राम महर्जन व जितेन शाक्य धेंधेंबल्ला जूगु खः। बिजं कासाय् न्हापांम्ह नेवाः आइडल जुइत ताःलाःम्ह मन्जिल शाक्यं 1,25,000 तका लिसें ट्रफी, दसिपौ व मेमेगु गिफ्ट ह्याम्पर ल्हातय् लाकेत ताःलाःगु दु। अथे हे फर्स्ट रनर अप जुइत ताःलाःम्ह जितेन शाक्यं 70,000 तका व दसिपौ व सेकेन्ड रनर अप जुयादीम्ह सुमन शाक्यं 25,000 तका दां व दसिपौ ल्हातय् लाकेत ताःलाःगु दु। न्हापांम्ह नेवाः आइडल विजेताया घोषणा। नांजाःम्ह म्ये हालामि लिसें कासाया मू निर्णायक प्रवेशमान शाक्यजुं यानादीगु खः।